अउ ये दे संगवारी हो, इतना सारा आहे अभी सिले के मोर जगह, ये दे एक ठो एला आज सिलहूँ बोलत हँव एला, आज सिलहूँ, अउ ये दे अउ हे। जय छत्तीसगढ़, जय सतनाम संगवारी हो। लायरा सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत हे। त कइसे हो संगवारी हो? सब बने बने हो ना? कइसे चलत हे संगवारी हो आप मन के काम बूता ह? त संगवारी हो, मोर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब, कमेंट कर दे करो संगवारी हो। अउ अभी चलत हे मोर तीजा स्पेशल ब्लाउज सिलाई चलत हे संगवारी हो। अभी मोर कल भी सिले हूँ ब्लाउज, आज भी सिलहूँ। कल के ला आप मन ला नइ दिखा सके हूँ संगवारी हो, पर आज सिलहूँ तेला दिखाहूँ आप मन ला। सिल के रखे हूँ, सिले वाले ला दिखा सकत हूँ आप मन ला। कल दो ठो सिले हूँ संगवारी हो, अउ आज भी बहुत सारा दे हे सिलाई, मतलब सिलाई करे बर। त चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो, आप मन ला दिखात हूँ कितना सारा मोर जगह ब्लाउज आहे सिले बर। अब ये दे संगवारी हो, इतना सारा आहे अभी सिले के मोर जगह। ये दे एक ठो एला आज सिलहूँ बोलत हूँ, एला आज सिलहूँ। अउ ये दे अउ हे दो ठन, तीन ठन अउ हे संगवारी हो, छह ठन हे। अतना ल सिलना हे अभी तीजा जाए से पहली सिल के जाहूँ संगवारी हो तीजा, काबर बिचारी मन मंगत हे जल्दी से त सिलहूँ। त वो वाले ल कल सिले हूँ संगवारी हो, ये दे, अउ ये दे दो ठन सिले हूँ कल। त चलो संगवारी हो, अभी ब्लाउज कटिंग करहूँ। संगवारी हो, एकर कर बहुत ऑर्डर आहे अभी ब्लाउज के, ब्लाउज सिलत हे अभी। तीजा जाना हे कि सब सिलवात हे एकर मन कर। अब अपनो ल सिलत हस ना वो? के ठक हे तोर ह? एकर तीन ठक हे, अउ एकर आसपास के भाभी मन दे हे सिले बर। अउ का का सिलथस वो? ब्लाउज बस सिलथों, कुछ नहीं सिलथों। अभी खाली पीली हे त सिलत हे संगवारी हो। संगवारी हो, मोर ब्लाउज कटिंग होगे संगवारी हो, अउ हमर घर मेहमान आगे त मैं काट के बस रखे हों संगवारी हो, सिलहूँ बाद में। चाय वाय बनात हों, मोर ननंद हरे संगवारी हो, आप मन ला दिखात हों। ए दे संगवारी हो, देख सकत हव, अभीच्चे आइसे बिचारी ह, अउ भैया ह कहाँ चल दिस, ओ दे उठ के, अउ ओ का मानहूँ त नइ जानव ओला मैं ह। चल दिस ओहा, देवर मानहूँ अइसे लगथे, एकर भाई हरे, एकर बुआ मामा के लड़का हरे ना वो। हाँ, त संगवारी हो, कटिंग करके रख दे हव, ए दे। एला सिलहूँ अभी बाद में, ए दे कटिंग करके बस रखे हूँ, सिलहूँ तहन आप मन ला दिखाहूँ सिले के बाद। अभी बनात हूँ मैं चाय सगा मन ला दे बर। ए साइड बनत हे ए दे चाय ह। अउ हनी के पापा गे हे हनी ला लाए बर स्कूल। फिर अभी हमन जाबो, कहीं जाबो संगवारी हो, अभी नोनी मन के साथ जाहूँ मैं भी ह। ओकर पापा ह जाही सेकंड ड्यूटी। संगवारी हो, देखो हनी स्कूल ले आगे, अइसने चाहथे हर दिन अपन कपड़ा लत्ता मन के वाट लगा डरथे। एती देख हनी, एती देख हनी, एती देख। अउ वहाँ भुरू ड्यूटी जाए बर तैयार हो गए हे बेचारा ह, ड्यूटी जाही अभी। हनी स्कूल लाय ल जाथे, ए दे आगे हनी मोर बेटा ह पढ़ लिख के। दिखा हनी सकल ला तो। हाँ, बिल्लू हो गए एकदम। त संगवारी हो, हमन घूम के आगेन संगवारी हो, आप मन ला बताए रहूँ ना, काम से कहीं जात हन ऐसे करके। अब ये दे हमर घर मेहमान आहे, ते मन बैठे हे। अब मैं ह बनात हूँ, अभी मिर्ची भजिया बनात हूँ संगवारी हो, एकर मन बर। त चलो मोर ब्लॉग में बने रहो। त संगवारी हो, ए दे देख सकत हो मोर मिर्ची भजिया तलात हे। एती मिर्ची काटे हव, ए दे बेसन हे। अब एती ए दे मिर्ची भजिया डाले हव संगवारी हो। मेहमान आहे तेकर मन बर नाश्ता बनात हव मिर्ची भजिया के। त संगवारी हो, हमर घर मेहमान आय रिसे, ते मन चल दिस संगवारी हो, नाश्ता पानी करिसे अउ गिसे, रुक जा केहे हो नोनी ला, त नइ रुकिसे संगवारी हो। अउ मैं ह अभी ब्लाउज सिलत हूँ, त ओकर बर लेस ले ल जाहूँ संगवारी हो, दुकान में जाके आप मन से मिलहूँ संगवारी हो। ए दे जात हन संगवारी हो, दुकान देख सकत हो। अउ मैं कहीं भी जात हूँ ना, त मोर टकली बेटी ल धर के लेगथों मैं ह, एके झन नइ जाऊँ मैं ह। एती देख तो लिसा, एती देख, ए देखत हे मोर बाबू ह। कहीं भी जाथन त मैं अउ लिसु जाथन दोनों कोई संगवारी हो। त चलो संगवारी हो, हमन दुकान में जाके मिलबो। ए दे संगवारी हो, देख सकत हव चिरैया फूल मन कतेक सुंदर फूले हे। ए दे मस्त दिखत हे, एकदम सुंदर। अउ धान मन निकलत संगवारी हो, पोटरा गे हे एकदम, सारा धान निकल गे। वहा दे देख सकत हव, आप मन ला दिखात हव, ओ दे दूर से दिखत नइ हे। धान पोटरा गे हे संगवारी हो, निकलत हे। एहू साइड के नजारा एकदम सुंदर दिखत हे। ए दे, अब दिव्या बिचारी सन जात हव, मैं अउ दिव्या जात हन संगवारी हो। चिरैया फूल भी ना तीन चार प्रकार के होथे संगवारी हो, लेकिन एकर सिर्फ गुलाबी वाले ही बस फूले हे। संगवारी हो, हमन दुकान आ गए संगवारी हो, अउ देख सकत हव, ए दे पूरा लइका मन के छुट्टी हो गए, 5 बजत अभी। देख सकत हव संगवारी हो, ए दे पूरा लइका मन घर जावत हे। छुट्टी होए के समय हो गए संगवारी हो, ए दे। अब ए दे आगेन हमन दुकान, जे लेना हे वो लेबो संगवारी हो अभी। इही ले बर आ रहे हूँ संगवारी हो। ए दे देख सकत हव, ब्लाउज आहे अभी बहुत सारा सिले बर, त ए दे अब एती सिलत हे चाची हा ब्लाउज, ए दे बिचारी हा। ए दे ओकर दुकान हरे संगवारी हो, देख सकत हव। मस्त मस्त सुंदर सुंदर लेन से संगवारी हो। ए दे अउ एकदम सुंदर सुंदर साड़ी घलोक आहे। ए दे तीजा स्पेशल में। ए दे ओती मोर बेटी गिरत हे संगवारी हो। चाची ना ब्लाउज भी सिलथे अउ कपड़ा दुकान भी हे संगवारी हो इकर यहाँ, अउ ब्लाउज भी सिलथे। संगवारी हो, मेहा दुकान से अभी घर आ गए संगवारी हो। ए दे आके बैठे हूँ, बड़ धुरिया हे, रेंगत जाबे थकासी लगथे संगवारी हो। अउ ए दे मैं ले हूँ गोल्डन कलर के लेंस ले हूँ संगवारी हो। ए दे एकरे बर गे रहूँ, ब्लाउज मन में डिजाइन डालहूँ त लगाहूँ करके। अउ ए हरे रस्सी, रस्सी भी ले हूँ संगवारी हो, दोनों चीज ले गे रहूँ। त मोर लइका मन बर खाऊ भी ला हूँ। ए दे देख सकत हो नूडल्स। अउ हनी अपन खाऊ ल खावत हे, ओती मोटू पतलू मंगाए रहिस हे त ला हूँ। त अपन खाऊ खावत हे। अउ मोर बर ए दे वाले केक ला ले रहे हूँ संगवारी हो। ए दे देख सकत हो, खाए घलो हूँ, एकदम मस्त हे एकर स्वाद ह। त चलो संगवारी हो, अब मैं ह बूता काम करहूँ, मतलब कर डरे हूँ सब काम कौड़ी। घर वर के काम हो गए हे, पोछा मतलब बर्तन भाड़ा सब हो गए हे। आगी जलाहूँ अभी, आगी जलाहूँ संगवारी हो, अभी खाना वाना बनाहूँ। आप मन से पूरा खाना वाना बना के मैं ह मिलहूँ। संगवारी हो, ए दे भुरू ह नंदिया पोरा जाता लेवत हे संगवारी हो। ए दे कोन गाँव के हरस गा भैया? रावना। रावना के हरौं कहाथे पोरा जाता बेचैया। एहे लेबो? ए दे आहे। एला। त ओला नहीं लेबे त कैसे पूजा करबे? अउ गुंडी। भैया। पूरा तिहार के तैयारी चलत हे संगवारी। बइला हा हमर भुकाथे भैया। अभी तिहार के दिन बइला रेंगही, एला भैया रेंगाही हमर। एकर बारे में हमर भाई जी जानथे, वो बहुत बड़ जादूगर हे। पूरा भा। हाँ। तोर बर नी लेत पूरा, तोर दादी हा। त संगवारी हो, आज के ब्लॉग बस यहीं तक। कल फिर मिलबो एक नेक्स्ट ब्लॉग में। तभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, और जय सतनाम। और संगवारी हो, मोर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब, कमेंट कर दे करो संगवारी हो।